श्रीगणेशाय नमः श्रीमहालक्ष्मीकवचस्तोत्रं श्रीहस्य श्रीमहालक्ष्मीकवचमन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः गायत्रीछन्दः महालक्ष्मीदेवता महालक्ष्मीप्रीत्यर्थं जपे विनियोगः इन्द्र उवाच समस्तकवचानां तु तेजस्वी कवचोत्तमम् आत्मरक्षणमारोग्यं सत्यं त्वं ब्रूहि गीष्पते बृहस्पतिरुवाच महालक्ष्मस्तु प्रवक्ष्यामि समासतः चतुर्दशसु लोकेषु रहस्यं ब्रह्मणोदितं ब्रह्मा उवाच शिरोमे विष्णुपत्नी च ललाटमृतोद्भवा चक्षुषी सुविशालाक्षी श्रवणे सागराम्बुजा घ्राणं पातु वरारोहा जिह्वा नायरूपिणी मुखं पातु महालक्ष्मीः कण्ठं वैकुण्ठवासिनी स्कन्दौ मे जनकी पातु भुजौ भार्गवनन्दिनी बाहूद्वौ द्रविणी पातु करौ हरिवराङ्गना वक्ष पातु च श्रीदेवी हृदयं हरिसुन्दरी कुक्षिं च वैष्णवी पातु नाभिम्भुवनमात्रका कटिं च पातु वाराही सक्तिनी देवदेवता ऊरू नारायणी पातु जानुनी चन्द्रसोदरी इन्दिरा पातु जङ्घे मे पादौ भक्त नमस्कृता खान् तेजस्विनी पातु सर्वाङ्गं करुणामयी फलश्रुतिः ब्रह्मणालोकरक्षार्थं निर्मितं कवचं श्रियः ये पठन्ति महात्मानः ते च धन्याजगत्त्रये कवचेनामृताङ्गानां जनानां जयदा सदा मातेव सर्वसुखदा भवत्वमरेश्वरी भूयः सिद्धिममाप्नोति पूर्वोक्तं ब्रह्मणा स्वयं लक्ष्मीहरिप्रिया पद्मा एतन्नामत्रयं स्मरन् नामत्रयमिदं जप्त्वा स याति परमां श्रियं यपठे पठे स च धर्मात्मा सर्वान् कामान् अवाप्नुयात् इति श्रीब्रह्माण्डपुराणे इन्द्रायोपदिष्टं श्रीमहालक्ष्मी कवचस्तोत्रं सम्पूर्णम् आत्मीयरे ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಕವಚ ಸ್ತೋತ್ರದ ತಾತ್ಪರ್ಯ ಹೀಗಿದೆ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ಪುರಾಣದ ಇಂದ್ರ ಬೃಹಸ್ಪತಿ ಸಂವಾದದಲ್ಲಿ ಈ ಕವಚವು ಬರುವುದು ಈ ಕವಚ ಬ್ರಹ್ಮನಿಂದ ರಚಿತವಾಗಿದೆ ಐಶ್ವರ್ಯ ಸಂಪತ್ತುಗಳನ್ನು ಕರುಣಿಸಿ ಅನುಗ್ರಹಿಸುವ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಪುಣ್ಯಕರ ನಾಮಗಳನ್ನು ಕವಚದಂತೆ ಧರಿಸಿದರೆ ದಾರಿದ್ರ್ಯ ನಿವಾರಣೆಯಾಗಿ ಐಶ್ವರ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುವುದು ಶರೀರದ ಎಲ್ಲ ಅವಯವಗಳಲ್ಲಿಯೂ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯನ್ನು ಶುಭನಾಮಗಳನ್ನು ಧರಿಸಿದಂತೆ ಭಾವಿಸಿ ಸ್ಮರಿಸಬೇಕು ಈ ಕವಚ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಯಾರು ದಿನಾಲು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಗಳಿಂದ ಜಪಿಸುತ್ತಾರೋ ಅಥವಾ ಪಠಿಸುತ್ತಾರೋ ಅವರನ್ನು ಆಕೆಯು ತಾಯಿಯಂತೆ ನಿಂತು ಬೆಂಗಾವಲಾಗಿ ಸಲಹುತ್ತಾಳೆ ಈ ಕವಚ ಸ್ತೋತ್ರದ ಪಾರಾಯಣದಿಂದ ಶೀಘ್ರವಾಗಿ ಸಿದ್ಧಿಯೂ ಇದು ಇಂದ್ರನು ಪಠಿಸಿ ತನ್ನ ಕಳೆದು ಹೋದ ರಾಜ್ಯವನ್ನು ಪಡೆದನು ಈ ಸ್ತೋತ್ರವು ಇಲ್ಲಿಗೆ ಮುಗಿಯಿತು ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣಯನ ಮಹಾ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಆತ್ಮೀಯರೇ ಯಾವಾಗಲೂ ಲಕ್ಷ್ಮಿಯನ್ನು ಪೂಜೆ ಮಾಡುವಾಗ ನಾರಾಯಣನೊಂದಿಗೆ ಮಾಡಬೇಕು ಈ ಸ್ತೋತ್ರದ ಜೊತೆ ಯಾವುದಾದ್ರೂ ನಾರಾಯಣನ ಸ್ತುತಿ ಮಾಡಬೇಕು ಓಂ ನಮೋ ನಾರಾಯಣಾಯ ಇದನ್ನು ನೂರೆಂಟು ಸಲ ಹೇಳ್ಬೋದು ಅಥವಾ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿದ್ದ ಯಾವ ಯಾವುದಾದ್ರೂ ವಿಷ್ಣುವಿನ ಸ್ತೋತ್ರ ಹೇಳ್ಬೋದು ನಾರಾಯಣಾಯ ಪರಿಪೂರ್ಣ ಗುಣಾಣವಾಯ विशोदयस्थितिलयो नयतिप्रदाय ज्ञानप्रदाय विबुधासुरसौख्यदुःखसत्कारणाय वितताय नमो नमस्ते सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसिरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभम् नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम् छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनं बुधश्यामम् आयताक्षलङ्कृतं चन्द्राननचतुर्बाहु श्रीवस्साङ्कितवक्षसं सत्यभामाभ्यां सैतकृष्णमाश्रये। राधे राधे हरे कृष्ण